अगर आपकी पत्नी आपकी बात नहीं मानती है तो इसका उपाय इतना ध्यान से मत सुनिए, इसका कोई उपाय नहीं है। तारा आ गइला से नु हमरा जिंदगी में बहुत बाहर आ गइल बा। हाँ, बाकी तारा आइला से नु हमरा जिंदगी से बहुत लोग बाहर हो गइल बा। जाती हूँ मैं जल्दी कितना सुंदर बारू हो। बॉयफ्रेंड न बना लो हमरा के, बहुत खुश रखे। बॉयफ्रेंड तो ना बना पाए, बाकी दोस्त बन जा। दोस्त? एगो लड़का एगो लड़की कबो दोस्त होलन सजी? ठीक बा तो भाई बन जो। हेजी बैठल बारू, खाना कब बनैबू? क्या बोले? खाना कब खैबू? धनी हो सब धन तोहरे नु बाटे। तोर सब धन जोड़ के देख लेनी, एगो बिछियो के तो दाम ना निकलल ह। अगर आपकी पत्नी आपकी बात नहीं मानती है तो इसका उपाय इतना ध्यान से मत सुनिए, इसका कोई उपाय नहीं है। 8 का 8 दूनी 16 मिले के मन बा 4 बजे भोरे। खिसिया के ताक देम तो समझ जेबे कि लात जूता खा के भेजा खुली। हमारा बुझाता बबुआ चोर होई है, उसे ऊपर डाकू होई है हो। आ बबुआ मार्केट में जाके एटीएम लूटत हुई है हो। हेलो, कहाँ बारिश यार? 2-4 लाख घिंचाइल की ना? तनी हमरा बाबजी से बता दे, पकड़ा गइल बनी। कितना सुंदर बारू हो। बॉयफ्रेंड न बना लो हमरा के, बहुत खुश रखे। बॉयफ्रेंड तो ना बना पाए, बाकी दोस्त बन जा। दोस्त? एगो लड़का एगो लड़की कबो दोस्त होलन सजी? ठीक बा तो भाई बन जो। तारा आ गइला से नु हमरा जिंदगी में बहुत बाहर आ गइल बा। हाँ, बाकी तारा आइला से नु हमरा जिंदगी से बहुत लोग बाहर हो गइल बा। हेजी बैठल बारू, खाना कब बनैबू? क्या बोले? खाना कब खैबू? जाती हूँ मैं जल्दी धनी हो सब धन तोहरे नु बाटे। तोर सब धन जोड़ के देख लेनी, एगो बिछियो के तो दाम ना निकलल ह।